नाज़रीन इकराम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी सलाम पर आप सबका खैर मक़दम है। हाज़िर खिदमत है आपके महबूब प्रोग्राम राह नजात के साथ। मैं आपकी मेज़बान शगुफ्ता यास्मीन इस स्टूडियो और प्रोग्राम की रौनक को दोबाला कर रहे हैं मारूफ मुफक्किर और दानिश्वर फाउंडर एंड डायरेक्टर रूहानी मरकज़ सहारनपुर जनाब मजाज़ुल हक़ साहब। मिलकर इस्तक़बाल करते हैं आपके और अपने मुअज़्ज़ज़ मेहमान का। पुरतपा खैर मक़दम, खुश आमदीद मौलाना। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तो नाज़रीन, आज के मौजू की जानिब आते हैं। आज जो मौजू हमने मुंतखब किया है वो है बाप जन्नत का दरवाज़ा है। नाज़रीन, हमारी ज़िंदगी में रिश्ते बहुत अहमियत रखते हैं और इन रिश्तों में सबसे ख़ास रिश्ते जो हैं इस कुरे अर्ज़ी पर, इस दुनिया में, वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत के बाद हम देखते हैं कि माँ बाप की मोहब्बत है, उनकी खिदमत है, अल्लाह की अताअत, रसूलुल्लाह की मोहब्बत और वालिदैन की खिदमत। ये तीनों जो है अपने आप में बहुत अहम हैं। कहते हैं कि जिस तरह इज़्ज़त कमानी पड़ती है इसी तरह खुशबख्ती भी कमानी पड़ती है, और खुशबख्ती कहीं न कहीं वालिदैन की खिदमत में है, उनकी रज़ा में है, उनसे मोहब्बत में है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अल्लाह ताला की रज़ा वालिदैन की रज़ा में है और अल्लाह ताला की नाराज़गी वालिदैन की नाराज़गी में है। तो जिस तरह जन्नत माँ के कदमों तले है, बचपन से पढ़ते आए हैं, बचपन से सुनते आए हैं, इसी तरह ये भी कहा जाता है कि बाप जन्नत का दरवाज़ा है। तो बाप हमारी ज़िंदगी में एक, हम ये कह सकते हैं कि सुतून की हैसियत रखता है, एक साइबान की हैसियत रखता है, जो ज़माने के सर्द गर्म सहता है, ज़माने की मुसीबतें झेलता है, ज़माने की तकलीफ़ें उठाता है, लेकिन अपने कुनबे को हर वक्त एक महफूज साइबान देने की कोशिश करता है। तो बाप का रुतबा, बाप का दर्जा, बाप की क़द्र व मंज़िलत बहुत अहम है, लेकिन हम अक्सर देखते हैं कि वालिदा के सामने ये रिश्ता कभी कभी पसे पर्दा चला जाता है या उसकी अहमियत कुछ कम हो जाती है। वैसे भी माँ चूँकि नर्म गोशा रखती है और उसके अंदर इजहार की जो सलाहियत है वो बाप की बनिस्बत भी ज़्यादा होती है। अपने बच्चे को बड़े मुख्तलिफ नामों से, कभी मेरा बेटा, मेरा चंदा, मेरे जिगर का टुकड़ा, मेरा लाल, न जाने क्या क्या कहती है। माँ जो है वो अक्सर बच्चों को लिपटा भी लेती है, प्यार भी कर लेती है, लेकिन ये जो तमाम इजहार के तरीक़े हैं, शायद बहुत सारे वालिद ऐसे हैं जो इनसे वाकिफ़ नहीं हैं या वो चाहकर भी इनका इजहार नहीं कर सकते। तो आज इंशाअल्लाह हम मजाज साहब से जानेंगे कि बाप जन्नत का दरवाज़ा क्यों है और क्यों बाप की जो हैसियत है, अहमियत है, मजाज साहब, उसके बारे में भी ये कहा गया है कि अगर औलाद अपनी उम्र भर की सारी कमाई सर्फ कर दे तो भी बाप के पसीने के एक बूंद का हक अदा नहीं किया जा सकता। तो पहले तो ये जान लेते हैं कि बाप को जन्नत का दरवाज़ा क्यों कहा गया है। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम व अला आलिहि व असहाबिहि अजमईन अम्मा बाद। फ़ौज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बि इश्रह सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ये हदीस पाक का मफ़हूम है कि बाप को जन्नत का दरवाज़ा बताया गया है। असल में आप इस तरह से देखें इस चीज़ को कि कहीं आप अगर सफ़र पे जाते हैं, ट्रेन हो, बस हो या जहाज़ हो, तो आप टिकट जो है वो जगह पे पहुंच के नहीं लेते, बल्कि पहले लेना पड़ता है जी। तो जन्नत का टिकट है ये माँ बाप। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने यहाँ माँ के पैरों के नीचे जन्नत और बाप को जन्नत का दरवाज़ा कहलवाया अपने रसूल के ज़रिए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो क्योंकि टिकट पहले लेना होता है तो इन्हें हमें यहाँ दुनिया में दे दिया कि इनकी खिदमत, इनकी मोहब्बत, इनकी कदर करोगे तो जन्नत अपने आप आसान तुम्हारे लिए हो जाएगी। दरवाजे का मतलब ये है कि अगर दरवाज़ा बंद हो तो आप एंटर नहीं हो सकते। तो अपने बाप की खिदमत, उनकी मोहब्बत और उनकी तौक़ीर बहुत ज़रूरी है। ये जो आपने अभी शुरू में बात कही है कि माँ जो है वो एक्सप्रेसिव होती है, वो बच्चे को चिमटा भी लेती है, उसके दुख में रो भी देती है, उसे अब अलग अलग नामों से कि मेरा पुत्र, मेरा लाडला, मेरा प्यारा। बाप जो है वो एक्सप्रेसिव नहीं होते क्योंकि बचपन से वो थोड़ा सा एक रोब रखते हैं, एक ईगो भी इनकी होती है। तो वो हालांकि करना चाहिए, एक्सप्रेशन आनी चाहिए, बच्चों के सामने मोहब्बत का इजहार भी होना चाहिए, लेकिन बाप नहीं कर पाते। लेकिन इसका मतलब ये है कि बाप को, इसका मतलब ये नहीं है कि बाप को प्यार नहीं है। बाप जो है अगर प्यार ना हो तो आप यहाँ तक पहुँचे ही ना। आपने एक लफ्ज़ सुना होगा, हीरो बिहाइंड द सीन। अब हम लोग यहाँ प्रोग्राम कर रहे हैं, हमसे पहले कैमरा मैन है, लाइट मैन है, ये सब हीरो हैं जिन्होंने हमारे लिए अरेंजमेंट किए हैं। इसी तरह से हमें यहाँ तक पहुँचाने में हमारी तालीम, हमारी सेहत, हमारा तमाम तर जो भी रुतबा है माशरे में इस वक्त, उसके पीछे हीरो हमारा बाप होता है।
کس طرح اپنی خواہشات کو مار کے ہماری خواہشیں پوری کرنا. میرے یاد ہے اپنے والد کا، آپ یہ دیکھیں کہ 40-50 سال پسینے بہا کے اپنی اولاد کو کچھ بنا دینا، تو اور ایکسپریس بھی نہ کرنا. ماں ایکسپریس کر دیتی مگر باپ نہیں کر پاتا. اولاد کا بھی یہ حق ہے. میں سعودیہ گیا ایک بار تو میں نے دیکھا وہاں بچے جو ہیں وہ اپنے باپ کا ہاتھ چومتے ہیں اور ماتھا چومتے ہیں. مطلب یہ ایکسپریشن آنے چاہیے بچوں کے چہرے سے بھی اور ان کی حرکتوں سے بھی، کہ باپ کو یہ لگنا چاہیے بڑھاپے میں کہ واقعی اندر سے تھینک فل ہیں میرے لیے کہ میں نے جو ان کے لیے محنتیں کی ہیں، انہیں لگتا ہے کہ جو کچھ ہے آج یہ میری وجہ سے ہے. کیونکہ اگر یہ بیٹے جو ہیں وہ یہ بات ظاہر کرتے رہیں گے باپ کے اوپر کہ ہم جو کچھ آج معاشرے میں ہیں وہ آپ کی وجہ سے ہیں، تو باپ کا سینہ چوڑا ہو جائے گا. اس کی 40-50 سال کی تھکن اترتی رہے گی کہ واقعی یہ میرا احسان مان رہے ہیں. حالانکہ سب کچھ اللہ کرنے والے ہیں، رازق اللہ ہے، لیکن یہاں ذریعہ باپ کو بنا دیا. بالکل خالق اللہ ہے. ہم اسی طرف آ رہے ہیں. جیسے آپ نے کہا کہ اظہار بہت ضروری ہے. والد کیا کچھ نہیں کرتا لیکن وہ اظہار نہیں کرتا. ماں کو تو ہم دیکھتے ہیں کہ اکثر وہ اپنے دودھ کا بھی واسطہ دے دیتی ہے، اپنی خدمت کا بھی واسطہ دیتی ہے. نہ جانے کیا کیا ماں کے پاس ایسے طریقے ہوتے ہیں جن سے وہ بچوں کا دل موہ لیتی ہے یا انہیں اپنی طرف ان کے دل میں نرم گوشہ پیدا کر سکتی ہے. باپ چونکہ مرد ہے، نہ وہ آنسو بہا سکتا ہے اور نہ وہ ماں کی طرح اظہار کر سکتا ہے. اس لیے باپ کی محبت ہم دیکھتے ہیں کہ اکثر دل کے دل میں رہ جاتی ہے. اس طرف بھی ہم آئیں گے کہ یہ اظہار کس طرح ہو. دو طرفہ عمل ہے. آپ نے کہا کہ وہ تمام عمر پسینہ بہاتا ہے، زمانے کے سرد و گرم سہتا ہے. اور سچ پوچھئے تو جو ہماری خواہشات تھیں، اگر ہم حقیقت کی نظر سے دیکھیں یا صداقت میں دیکھیں، اس کی گہرائی میں جائیں، تو وہ باپ کے پیسوں سے ہی پوری ہوتی ہیں. مجاز صاحب، اپنے پیسوں سے اپنی ضرورتیں پوری ہوتی ہیں. کیونکہ ماں باپ بنتے ہیں تو ہماری خواہشات بچوں کی طرف منتقل ہو جاتی ہیں. تو والد کی جو یہ محبت ہے، جو اس کی جو ہم یہ کہہ سکتے ہیں ریاضت ہے، اس کی تمام عمر کی کمائی اپنے بچوں کو دے دینا اور کبھی احسان نہ جتانا، اس کے لیے بچوں کے دل میں اظہار تشکر پیدا کرنا کتنا ضروری ہے. جیسے آپ نے ہاتھوں کو بوسہ دینے کا، یہ وہاں کی روایت بھی ہے، لیکن یہ روایت پیدا کس نے کی؟ خاندان نے. ہمارے ہاں خاندان میں یہ تمام چیزیں کیوں مفقود ہیں؟ کیوں بڑے جو لوگ ہیں ان کے لیے محبت یا ان کے لیے اس طرح کے اظہار کا، عقیدت کا جو ہے وہ ذریعہ، وہ کانسیپٹ نہیں ملتا ہے، ذریعہ نہیں ملتا؟ اصل میں بات یہ ہے نا کہ حضور نے تو فرمایا کہ حکمت جو ہے وہ مومن کا کھویا ہوا خزانہ ہے، جہاں سے ملے اسے لے لینا چاہیے. اگر یہاں نہیں ہے تو رائج کرنا چاہیے ہمیں. کم سے کم وہ لوگ جو سعودی ہو کے آئے ہیں، وہ اس طرح کی چیزیں دیکھ کے آئے ہیں، وہ اپنے خاندان میں اپنے گھر میں رائج کریں. ہمارے یہاں اصل میں بہت زیادہ معاملہ یہ ہو چکا کہ ہم دنیا میں ملوث ہو گئے بہت. آپ کو میں ایک مثال دیتا ہوں. باپ کا جو دل ہوتا ہے نا وہ کس طرح کا ہوتا ہے کہ اگر جیب میں 5 روپے ہیں اور بچے نے 50 روپے والی چاکلیٹ مانگ لی نا، تو وہ کسی بھی طریقے سے کر کے اسے 50 والی چاکلیٹ دلانے کی کوشش کرے گا. آپ نے دیکھا ہوگا بہت سارے بچے معذور پیدا ہو جاتے ہیں. بہت سارے بچوں کو ایسی بیماری ہوتی ہے جو لا علاج ہوتی ہے، مطلب کبھی ان کا علاج نہیں ہو سکتا. دل میں سوراخ ہے، یا تھیلیسیمیا ایک بیماری ہوتی ہے، خون بدلا جاتا ہے. لیکن کبھی آپ نے کسی باپ کے منہ سے یہ نہیں سنا ہوگا کہ اللہ میرے بچے کے پردے ڈھک دے. کوئی اس کے منہ پہ بھی نہیں کہہ سکتا، وہ اس کے ریپٹ مار دے گا. ایسے ایسے معذور بچے پیدا ہوتے ہیں کہ ان کا علاج ہی نہیں ہوتا. ہمیں بھی اندازہ ہوتا ہے، میرے پاس جو لوگ آتے ہیں، کہ یہ 18-20 سال سے اوپر یہ لوگ نہیں جاتے، اس طرح کے بچے جو ایب نارمل ہوتے ہیں. آپ یقین کریں، ایک بار میں نے ایک ماں سے کہہ دی یہ بات. وہ 2-3 سال کا بچہ لے کے آئی تو بے انتہا وہ پریشان تھی کیونکہ بھاری ہو رہا تھا بچہ اٹھانا اس کے لیے مشکل، خود بیمار، کمر میں درد. میں نے بیٹے تو پرواہ نہ کرے، اس طرح کے بچے جو ہیں وہ 18-20 سال سے زیادہ نہیں جیتے. آپ یقین کریں کہ اس کے آنسو روکنے مشکل ہو گئے. میں اس کے ساتھ رونے لگا. اتنی تڑپی ہے، حالانکہ خود پتہ نہیں جیے گی جب تک. پتہ نہ 16 سال ابھی تھے، 2-3 سال کا بچہ تھا. مگر میرا یہ کہنا اس کے دل پہ ایسا لگا ہے کہ اس سے برداشت ہی نہیں ہوا کہ میرا بچہ 18-20 سال سے زیادہ نہیں جیے. تو وہاں جو میں آپ کو مثال دے رہا ہوں، تو کوئی بھی ماں باپ یہ کبھی دعا نہیں کرتے. اور اگر کوئی بیٹا جو ہے، جوان بیٹا، اگر اپنے باپ کی پوٹی پیشاب کرا رہا ہے، اسے ایسی بیماریاں ہیں یا وہ کوما میں ہیں، تو آپ یقین کریں ہمارے خاندان والے، ہمارے پڑوسی، ہمارے معاشرے والے، چاہے اس کے اپنے دل میں کچھ بھی نہ ہو لڑکے کے، لیکن وہ لوگ یہ بات کہنے لگتے ہیں کہ یہ بوڑھا جو ہے اس کے اوپر بوجھ ہو گیا، اور دعا کرتے ہیں کہ اللہ اس کے پردے ڈھک دے. میں نے تو کسی ماں باپ کو دیکھا نہیں کہ اپنے بچے کے لیے دعا کرتے ہو کہ اس کے پردے ڈھک دے.
یہ ہے بہت بڑا فرق. بالکل مجاز صاحب، یہی وہ فرق ہے جس نے ماں باپ کے درمیان یا بچوں کے درمیان جو ہے وہ ایک خلیج پیدا کر دی ہے. آپ یہ دیکھیں آج سب سے بڑا المیہ یہ ہے کہ کسی کے پاس کسی کے لیے وقت نہیں ہے. سب سے بڑی قلت وقت کی ہے. اگر ماں باپ بچوں سے کچھ کہنا بھی چاہیں تو شاید لب کشائی نہیں کرتے کہ ارے وہ تو بہت مصروف ہے، اس کے پاس وقت نہیں ہے. بیٹے کے پاس اتنا وقت نہیں ہے کہ وہ کچھ وقت آ کر شام کو آفس سے اپنے ماں باپ کو دے سکے. ایک چھوٹا سا واقعہ یاد آ رہا ہے کہ ایک بزرگ شخص اور اس کا بیٹا دونوں پارک میں بیٹھے ہوئے تھے. بیٹا جو ہے وہ کچھ کام کر رہا تھا لیپ ٹاپ پہ. بزرگ نے کہا کہ بیٹا یہ کیا ہے؟ تو بیٹے نے کہا کہ پاپا یہ چڑیا ہے. اس نے پھر کچھ دیر بعد پوچھا کہ یہ کیا ہے؟ اس نے کہا یہ چڑیا ہے. اسی طرح کئی بار باپ نے کہا. آخر میں تنگ آ کر جو بیٹا ہے اس نے کہا کہ کہہ تو دیا کہ چڑیا ہے. تو اس بزرگ نے کہا کہ بیٹا اسی طرح بچپن میں اور تم بیٹھے ہوئے تھے اور تم نے مجھ سے تقریباً 50 بار پوچھا تھا کہ یہ کیا ہے، اور میں نے کہا تھا کہ میری جان یہ چڑیا ہے، میرے بیٹے یہ چڑیا ہے، میرے پیارے یہ چڑیا ہے. آج تم اتنی جلدی اوب گئے. تو آج کا جو المیہ ہے کہ وہ وقت نہیں دیتے. یہ دو طرفہ عمل ہے. مجاز صاحب آپ یہ دیکھیں کہ وہ ماں باپ جو بچوں کے بچپن میں ان کو کرچ میں ڈال دیتے ہیں، ڈے بورڈنگ میں ڈال دیتے ہیں، پلے اسکول میں ڈال دیتے ہیں بہت چھوٹی عمر میں، کیونکہ انہیں قصب معاش چاہیے، انہیں زیادہ سے زیادہ پیسہ کمانا ہے. تو وہ بچوں کا بچپن اجاڑتے ہیں، اور کل کو جب یہ بچے بڑے ہوتے ہیں تو ان کے پاس یادوں کا سرمایہ نہیں ہوتا، والدین کی محبت کا سرمایہ نہیں ہوتا. یہ بھی انہیں وہی چیز ریپے کرتے ہیں. بچپن سے تربیت نہیں ہو پاتی. جی اصل میں باپ جو ہے نا وہ اپنی اولاد کے لیے آقا کا درجہ رکھتا ہے. قرآن میں سورہ بنی اسرائیل ہے، اس کی 23 اور 24 نمبر آیت میں اللہ رب العزت نے یہ بات کہی ہے کہ جب تمہارے ماں باپ یا ان میں سے کوئی ایک بڑھاپے کو پہنچے تو ان کے سامنے اف بھی نہ کہنا، ان سے نرمی سے بات کرنا، ان کے آگے کندھے جھکا کے رکھنا. کندھے جھکانے کا مطلب یہ ہے کہ جو اولاد ہے وہ غلام کا درجہ رکھتی ہے اور باپ جو ہے وہ آقا کا درجہ رکھتا ہے. یہ جو آپ بتا رہی ہیں کہ جھڑک دینا، ڈانٹ ڈپٹ کرنے کو انہی آیتوں میں منع کیا. آپ ترجمہ پڑھیں اس کا. تو ہم اپنے باپ کو اگر آقا سمجھ کے جی ابا حضور، جی امی حضور اس طرح سے جواب دیں گے نا، تب اس آیتوں کا حق ادا ہوتا ہے جو قرآن میں آئی ہیں. لیکن ہم سب بھول جاتے ہیں. اصل میں ہمارے باپ جو ہیں وہ کس طرح سے شروع سے محنت کر کے پسینے بہا کے سائیکل ہو، رکشہ ہو، رات بھر جا کے سفر کریں گے. انہیں اپنی لیے کیا چاہیے؟ 2 روٹی صبح 2 روٹی شام. لیکن صرف آپ کی صلاحیت ہے، آپ کی سہولیت ہے، انہیں خریدنے کے لیے وہ اتنا سب کچھ کرتے ہیں. آپ یہ دیکھیں کہ جب کمزوری کی حالت ہوتی ہے، جب تو ماں زیادہ کام آتی ہے، اسی لیے ماں کا درجہ بھی زیادہ ہے. لیکن جب آپ طاقتور ہو جاتے ہیں تو معاشرے میں آپ کو اسٹینڈ کرنا، بزنس پہ آپ کو اپنے بٹھا دینا، یا آپ کی شادی وغیرہ کا معاملہ ہو، یا معاشرے میں آپ کی عزت، آپ کی پوزیشن کا معاملہ ہو، وہاں جہاں آپ کو تقویت ملتی ہے تو باپ ایک ٹین شیڈ کی طرح تمام تر پریشانیاں اپنے اوپر جھیل کے آپ کو تقویت دیتا ہے. تو وہ جو اس کے احسانات ہیں اگر وہ آپ کے دل میں ہیں، میں تو یہ کہتا ہوں ایکسپریس کرنے کے لیے اب تو یہ کرنا چاہیے کہ اپنے باپ کو، آج جو ناظرین میری بات سن رہے ہیں، اپنے باپ کو، جو بھی زندہ ہیں ان کے باپ، گلے لگائیں، 2-4 منٹ رو دیں، چاہے کم سے کم ایکسپریس کرنے کی عادت پڑ جائے گی. شروع میں عجیب سا لگے گا لیکن پھر عادت پڑ جائے گی. لیکن باپ کا دل بھی بڑا چوڑا ہو جائے گا. آپ یقین کریں سینے سے لگنے سے بہت ساری قدورتیں دور ہوتی ہیں. اگر باپ نے سختی بھی کی نا، آپ یقین کرو وہ ہمارے لیے ہوتی ہے. میں یاد کرتا ہوں اگر ہمارے والد ہمیں واقعی تنبیہ نہ کرتے نا ذرا سی بات پہ، آج ہم پتہ نہیں کتنی حرام چیزوں میں ملوث ہوتے ہیں. تو وہ ان کی تنبیہ جو ہمیں اس ٹائم بری لگتی ہے، بڑے ہونے کے بعد ہمیں یاد آتا ہے کہ واقعی یہ انہوں نے ہمارے لیے ہمدردی کی تھی. آج ہم حرام کاموں سے بچے ہوئے ہیں، ایمان مضبوط لے کے صحت کے ساتھ، تندرستی کے ساتھ زندگی جی رہے ہیں. بالکل مجاز صاحب، 2 کالرز ہیں، اگر آپ کی اجازت ہو تو بات کر لیں. محمد سلیم صاحب جودھ پور سے ہیں. جی بتائیے سلیم بھائی، سوال کیا ہے؟ السلام علیکم. وعلیکم السلام. جی میرے 2 سوال ہیں. جی بتائیے. پہلا سوال یہ ہے کہ میرے اہلیہ کی طبیعت ہر وقت ہارڈ بھوکا رہتا ہے اور بھوک نہیں لگتی. جی. اور دوسرا سوال یہ ہے کہ جیسے کہ آپ کے آج کا موضوع ہے باپ کے موضوع سے، تو باپ کی یہ مطلب آج کل ہم معاشرے میں دیکھتے ہیں کہ جیسے کوئی گھر میں کتا ہوتا ہے، کتے کو مطلب اس کا مالک جو گھر کا وہ سرپرست ہے وہ گھمایا جاتا ہے. جیسے ماپ گھر میں ہوتا ہے، وہ کہہ رہا ہے مجھے وہاں چلنا تو ڈرائیور کو بھیج دیتے ہیں. یہ مسئلہ کیسا ہے؟ بالکل صحیح کہہ رہے ہیں سلیم بھائی. تھوڑا سا انتظار، ثنا سے بات کر لیں. ثنا میرٹھ سے ہیں. جی بتائیے. السلام علیکم. وعلیکم السلام. جی ثنا. جی ہاں جی، میرے آپ سے 3 سوال ہیں. میرا آپ سے پہلا سوال یہ ہے کہ جب میری امی سوتی ہے نا تو ان کا ہاتھ کن کی انگلی کی طرف سے سن ہونے لگتا ہے. اور میرا آپ سے دوسرا سوال یہ ہے کہ بالوں کے لیے بال جھڑ بہت آئے ہیں اور بال مطلب بہت کم ہو رہے ہیں.
बहुत छीदे हो रहे हैं। और तीसरा सवाल ये है कि आज मुझे ख्वाब दिखा है कि जैसे हमारे पड़ोस की एक लेडी नमाज पढ़ रही है और मैं उन्हें ये कह रही हूँ मैं ये कितनी गोरी है, कितनी खूबसूरत हो रही है ये, मैं इसकी ताबीर जानना चाहती हूँ और आपसे दुआ खैर के लिए हमें जो हमारी परेशानी है अल्लाह ताला हमारी वो परेशानी दूर कर दे इंशाल्लाह। आपकी वालिदा को शुगर भी है क्या? शुगर नहीं है, शुगर नहीं है उनको। ठीक है, चलिए जी मजाज साहब। सबसे पहला सवाल तो इन्हीं का ले लेते हैं जो हाथ पैर से उनकी हो रही है ना, उंगली उनकी, उन्हें 5 मुनक्कर 5 बादाम रोज खाने हैं, 1 चम्मच शहद गर्म पानी में सुबह शाम, और कूट मिट्टी मेहंदी पत्ता और कलौंजी बराबर मिकदार में पिसवा के रख लें, आधा चम्मच खाने के बाद दोनों टाइम लें। 300 बार या रहमान या रहीम या अल्लाह, 40 बार आयत करीमा ला इलाहा इल्लल्लाह अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन पढ़ें, और चलते फिरते या सलाम या अल्लाह या सलाम या अल्लाह, हाथ पैर सुनने बंद हो जाएंगे जी। बाल कमजोर भी हो रहे हैं, झड़ भी रहे हैं। हाँ, उनके लिए ये चाहिए कि नारियल का तेल गर्म करके उसमें नींबू का रस मिला लें और उसकी मालिश करें हफ्ते में 2 या 3 बार, और सुबह को हर्बल शैम्पू से सर धोएं। अल्लाह हौल वला कुव्वता इल्ला बिल्लाह कम से कम 300 बार रोज पढ़ें। जी। ग़िज़ा में कोई ऐसी चीज इस्तेमाल की जा सकती है मजाज साहब, क्योंकि मसला बहुत आम है, अक्सर हम देखते हैं। ग़िज़ा में ये कर सकते हैं कि गाय का देसी घी और आंवला चूरन, ये 250 ग्राम आंवला चूरन अगर लेना हो तो 250 ग्राम ही गाय का देसी घी उसमें मिलाएं तो ये खमीरा सा बन जाएगा, और इसे कांच के बर्तन में रखें जिससे खराब ना हो। 1 चम्मच रात को दूध से ले लिया करें, इंशाल्लाह बाल नए बहुत अच्छे उगेंगे और झड़ने बंद हो जाएंगे। बहुत बहुत शुक्रिया। अब जैसे इन्होंने ख्वाब में देखा है कि किसी को नमाज पढ़ते हुए, अब नमाज में उनकी खूबसूरती जो सामने आ रही है, इससे बहुत कुछ इशारे मतलब है बिल्कुल इंशाल्लाह, और वो अल्लाह पाक इस तरह की नमाजें पढ़ने की तौफीक हमें दे कि वाकई हमारे जो नमाजें हैं वो अल्लाह तक पहुँचे और हमें सबको अल्लाह का नूर हासिल हो जो अल्लाह की तरफ से नूरानियत आती है। बिल्कुल मजाज साहब, जाहिर बातिन सब नूरानी हो जाए। भूख की कमी है अहलिया को, सलीम साहब की अहलिया का एक लसूड़े आते हैं, लसूड़े पिसवा के रख लें, आधा चम्मच खाने के बाद तीनों टाइम लसूड़े लें, और 3 मुनक्कर दिन में 3 बार इंशाल्लाह भूख उनकी खुल जाएगी। या सलाम या मोमिन या अल्लाह 300 बार, या रहमान या रहीम या करीम 300 बार, 40 बार आयत करीमा पढ़ें। नमाजों की पाबंदी रखें तमाम नाम जी। बाप की नाकदरी से मुताल्लिक़ जो सवाल है उस पर भी इंशाल्लाह रहनुमाई लेंगे। सलीम भाई थोड़ा सा इंतजार, पहले नदीम भाई से बात कर लें, बिजनौर से हमारे साथ हैं। जी नदीम भाई। जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। बात ये मुझे मालूम करना है, इसको ये मेरे पैरों में जो है ठेठे बन गई हैं, दाहिने तो अंगूठे में है और बाएं पैर में जो है साइड में जो है बहुत मोटी ठेठ बन गई है, इसके लिए इलाज मालूम करना है। और एक ये मालूम करना है कि दूसरा सवाल मेरा ये है कि जैसे बेटों के मुकाबले जो है बेटियों को थोड़ा सा हमारे माशरे में कम समझा जाता है, बड़ी उसकी बात है मायूबी की, जबकि बेटी को बेपनाह मोहब्बत होती है, बेलौस मोहब्बत होती है, और वो अपना नसीब भी लेकर आती है अल्लाह ताला के यहाँ से, बाप के यहाँ, लेकिन इस बात को हम लोग समझ नहीं पाते हैं। तो इसके लिए थोड़ा सा कुछ ऐसा फरमा दें ताकि लोगों को इसकी तरफ से बेदारी हो जाए। बिल्कुल, बहुत अच्छी बात है नदीम भाई, अच्छा सवाल है। अब्दुर्रऊफ भाई आप बताइए आपका सवाल क्या है? हेलो जी अब्दुर्रऊफ भाई फरमाइए आपका सवाल क्या है? जी सेहत के बारे में पूछना था मुझे, अपने अहलिया के बारे में। क्या मसला है? उनको घुटनों में दर्द है 15 साल से। अच्छा, घुटनों में और कमर में दर्द। शुगर तो नहीं है? शुगर तो नहीं है? दर्द है। उन्हें शुगर तो नहीं है? नहीं शुगर नहीं है, बीपी थोड़ा सा है। सूजन तो नहीं आती घुटनों पर? सूजन, घुटनों पर सूजन? सूजन नहीं, वे कमर में थोड़ा सूजन हो जाता है घाटी के जैसा। ठीक है, गौर से सुनिएगा जी मजाज साहब। इनको ये चाहिए कि या सलाम या मोमिन या अल्लाह 300 बार, या रहमान या रहीम या करीम 300 बार, ला इलाहा इल्लल्लाह अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन 40 बार, कूट मिट्टी मेहंदी पत्ता और कलौंजी बराबर मिकदार में पिसवा के रख ले, आधा चम्मच खाने के बाद तीनों टाइम लें। 1 चम्मच शहद, 2 चम्मच सेब का सिरका, 1 गिलास गर्म पानी में सुबह शाम लें, और हल्दी वाला दूध पिया करें रात को सोते हुए, और 3 इंजीर रात को भिगो दें और सुबह को खा लें। इंशाअल्लाह ताला घुटनों में दर्द 15 दिन में खत्म हो जाएगा। जी। पैरों में कुछ बताया नदीम भाई ने? हाँ, गांठें हो रही हैं, गांठें सी हो रही हैं जी। उनको ये चाहिए कि एक तो बैंडेड कॉर्न आती है, प्लास्टिक का छल्ला ऊपर लगा हुआ होता है, बैंडेड जो हम पट्टियाँ लपेटते हैं उंगलियों पे, तो बैंडेड कॉर्न कह के ले लें, तो वो प्लास्टिक का छल्ला उस गांठ के ऊपर लगा के और उसे लपेट लें। 3-4 दिन में इंशाल्लाह वो मुलायम होगी और वो गांठ निकल जाएगी। तब तक कस्ते शीरी जो कूट मिट्टी कहलाती है वो पिसवा के रख लें, आधा चम्मच खाने के बाद दोनों टाइम लें, और या रहमान या रहीम या अल्लाह खुला पढ़ें जितना मर्जी, इंशाअल्लाह ताला सारी गांठें खत्म हो जाएंगी। जी मजाज साहब, ये गांठें दोबारा ना बने, ये कौन दोबारा ना बने, इसके लिए क्या किया? हाँ, उसके लिए अनारदाने का जुशांदा पिया करें, थोड़ा सा अनारदाना खट्टा
ایک گلاس گرم پانی، مطلب ایک گلاس پانی میں اچھی طرح خوب ابال کے جب پانی کم رہ جائے پک پک کے وہ پی لیا کریں روز 15-20 دن، انشاءاللہ آگے گاٹھی نہیں بنے گی۔ بیٹیوں کی اہمیت، بیٹیاں رحمت ہوتی ہیں اور کہتے ہیں کہ ماں باپ سے بڑی محبت کرنے والی ہوتی ہیں، لیکن سماج کا جو نظریہ ہے اب تبدیل ہو رہا ہے، یہ نہیں کہیں گے کہ تبدیل نہیں ہوا، ہو رہا ہے، لیکن پھر بھی جس کو کہتے ہیں کہ کچھ کمی سی یا کچھ کسر سی نظر آتی ہے محبت میں۔ اصل میں بات یہ ہے نا کہ ہم نے بیٹیوں کو خود بوجھ بنا لیا، معاشرے میں جو جہیز کا سسٹم شروع ہوا ہے نا، بیٹیوں کو وراثت تو دیتے نہیں، جہیز دے کے سمجھ لیتے ہیں کہ بس یہ اپنے گھر کی ہو گئی۔ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کی اگر تعلیمات، ان کی حدیثیں، ان کی سنتیں سامنے ہوں گی تو ہمیں بیٹیوں کو زیادہ اہمیت نظر آئے گی بیٹوں سے۔ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم اکثر یہ فرماتے تھے کہ جس نے 1، 2 یا 3، 4 جتنی بیٹیاں ہوں انہیں اگر صحیح طرح سے کفالت کر دی اور ڈھنگ سے انہیں پال کے ان کی شادی کر دی تو وہ جنت میں میرے ساتھ ایسے ہوگا۔ اب آپ دیکھیے کہ جنت میں جسے رسول اللہ کا قرب مل جائے اسے سب کچھ مل گیا۔ تو یہ تعلیمات جب حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم دے کے گئے، خود حضرت فاطمہ رضی اللہ تعالیٰ عنہ جب کبھی آتی تھی تو حضور اپنی چادر پہ انہیں بٹھاتے تھے، کھڑے ہو کے استقبال کرتے تھے، ان کا ماتھا اور ان کا ہاتھ چومتے تھے۔ سفر سے جب واپس آتے تھے سب سے پہلے حضرت فاطمہ رضی اللہ تعالیٰ عنہ کے گھر جاتے تھے۔ تو یہ وہ ساری تعلیمات ہیں کہ جو ہمیں اپنی بچیوں کی طرف راغب کرتی ہیں، اور بچیوں کو تو یہ سوچنا چاہیے کتنے دن کی ہمارے گھر میں دوسرے گھر چلی جائیں گی۔ آپ نے پال پوس کے 18-20 سال اپنا جگر کا ٹکڑا دوسرے کو دے دیا تو 18-20 سال میں کم سے کم انہیں اتنی محبت دے دیں کہ پتہ نہیں اگلا گھر کیسا ملے، کیسے لوگ ملے، اللہ کرے سب کو اچھے ملے، لیکن کچھ نہیں پتہ ہوتا، یہ مما ہوتا ہے بند لفافہ۔ بالکل مجاز صاحب، کبھی موقع ملا تو انشاءاللہ آپ سے ضرور جانیں گے کہ بیٹیوں کے اچھے نصیب کے لیے کیا عمل کریں، کیا دعا کریں، یہ ایک الگ موضوع ہے، اس پہ پھر کبھی گفتگو کریں گے، کیونکہ کہتے ہیں کہ اللہ تعالیٰ سے نصیب کے لیے ہمیشہ دعا ضرور کرتے رہنا چاہیے، قسمت بڑی چیز ہوتی ہے۔ راشدہ صاحبہ راجستھان سے، جی بتائیے بہن سوال کیا ہے؟ جی باجی آپ دونوں کو السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ جی مولوی صاحب کا شان سورج کی طرح انتظار کرتے ہیں، اللہ کا شکر آپ۔ جی باجی میرے 2 سوال ہیں، میں نے پہلے بھی آپ سے ماموں کے لیے پوچھا تھا، میرے ماموں کے پھیپڑوں میں پہلے پانی بھر گیا تھا تو ان کے بار بار پانی بھرے جا رہا ہے، وہ نکلوا لیتے ہیں پھر پانی بھر جاتا ہے اور سانس بھی بھر رہا ہے ان کا۔ اور میں نے کل سوال پوچھا تھا ہمارے پاپا کے لیے، بیٹوں کی تو میں نہیں کہہ رہی کہ بیٹوں کو تو باپ سے محبت نہیں ہوتی، لیکن بیٹیوں کو تو پاپا سے بہت محبت ہوتی ہے، پاپا سے بیٹیوں کو بہت محبت ہے، لیکن پھر بھی پاپا بیٹیوں کے دل میں بھی پاپا کے دل میں بیٹیوں کے لیے بھی محبت نہیں۔ ماں کے مرنے کے بعد لوگوں نے پاپا کے دل میں بالکل پیار ختم کر دیا، پاپا کے دل میں۔ ٹھیک ہے بہن، تھوڑا سا انتظار، رخسانہ صاحبہ سے بات کر لیں۔ جی رخسانہ بتائیے آپ کا سوال کیا ہے؟ السلام علیکم مولانا صاحب کو، السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ جی بہت دنوں کے بعد آپ کی کال ملی، بہت کوشش کے بعد اللہ کا شکر ہے کہ مل گئی۔ الحمدللہ۔ مولانا صاحب سے میرا ایک سوال تھا، میری بیٹی جو ہے اور طبیعت خراب، مطلب طبیعت تو نہیں خراب، اللہ کا شکر ٹھیک رہتی، مگر اس کو جو ہے بچے دانی کی گھاٹ ہے، اس سے اس کو پیریڈ سے بہت پریشانی ہوتی ہے، 12 سال کی عمر ہے۔ پیریڈ زیادہ ہوتے ہیں؟ جی رخسانہ آپ نے آخر میں کیا کہا؟ جی ان کے بچے دانی میں گانٹ ہے چھوٹی سی، ان کو پیریڈ میں بہت پریشانی ہوتی ہے، 1 مہینہ ہوتا ہے پھر 2 مہینے رک جاتا ہے، ہم اس کا علاج بھی کر رہے ہیں مگر کوئی فائدہ۔ عمر کیا ہے؟ 12 سال۔ 12 سال۔ راشدہ صاحبہ نے پھیپڑوں میں پانی کی شکایت بتائی ہے، ان کے ماموں کو بار بار نکلواتے ہیں لیکن یہ پانی بھر جاتا ہے اور اب سانس میں بھی تکلیف ہے۔ ہاں انہیں چاہیے کہ کوٹ مٹی، مہندی پتہ اور کلونجی پسوا کے رکھ لیں، آدھا چمچ کھانے کے بعد تینوں ٹائم لیں سب کو، آدھا چمچ زیتون کا تیل صبح شام پینا ہے، چمچ میں لے کے چاٹنا ہے، 5 کاجو روز، سفید والے کاجو سادے، اور پیٹ پہ لپٹس کے پتے باندھیں، کوئی جیسے پجامے کا شلوار کا نیفا ہوتا ہے اتنا چوڑا نیفا سا بنا لیں اور اس میں پتے بھرے لپٹس کے اور پیٹ پہ باندھ دیے، تو آگے انشاءاللہ تعالیٰ روز رات کو سوتے ہوئے صبح کھول کے رکھ دیے، 3-4 دن کے بعد پتے وہ پھینک دیے، دوسرے پتے فریش بدل لیے، 1 مہینے پتے باندھ دیں، انشاءاللہ کبھی پانی نہیں بھرے گا۔ یا رحمان یا رحیم یا اللہ 300 بار، 40 بار آیت کریمہ لا الہ الا انت سبحانک۔ مجاز صاحب، سلیم صاحب کا سوال یہ تھا کہ آج کل کے بچے جو ہیں وہ باپ کی ناقدری کرتے ہیں، انہیں اپنا کتا تو عزیز ہے، اپنے دوست ساتھی بھی عزیز ہیں، لیکن باپ انہیں ایک بیکار سا وجود نظر آتا ہے، یہ ایک بات۔ دوسری بات، اگر ہم یہاں راشدہ صاحبہ کا سوال لے لیں کہ ان کی والدہ کے انتقال کے بعد ان کے جو گھر یعنی رشتہ دار ہیں، پھوپھی ہیں چاہے چچا ہیں، انہوں نے والد کے دل کو بچوں کی طرف سے متنفر کر دیا ہے، اب 2 طرفہ معاملہ ہے۔ پہلے تو وہ دیکھیے گا جو والد کو جو بے حرمتی کر رہے ہیں بچے، اصل میں قرآن تو یہ کہتا ہے نا کہ آقا وہ ہے، لیکن آج کل کے تو بچے آقا بنے ہوئے ہیں اور باپ کو غلام سمجھتے ہیں، یہ بھول جاتے ہیں کہ باپ نے کس طرح سے ہمارا پرورش کی ہے، کہاں تک کس طرح سے ہمیں اسکول بھیجتا تھا، کس طرح پیسوں کا انتظام کرتا تھا، کیسے پسینے بہاتا تھا،
تو اس کے لیے تو بہترین طریقہ یہ ہے کہ انہیں پیار سے کسی علماء دین سے سمجھایا جائے یا ان کی کاؤنسلنگ کی جائے، ورنہ پھر باپ صبر کریں، کم سے کم بد دعا نہ دے، کیونکہ بد دعا جو ہے وہ ماں باپ کی وہ عرش تک جاتی ہے. کم سے کم برداشت کریں اپنے بچوں کے لیے، صرف دعا کرتے رہیں کہ اللہ پاک انہیں ہدایت دے، اور جیسی کیسی بھی زندگی اللہ نے دی ہے صبر کے ساتھ، کیونکہ الگ الگ طریقے ہیں آزمانے کے اللہ کے، ان کو اسی طرح سے آزما رہا ہے اللہ پاک. میں بھی دعا کروں گا ان کے والد کے لیے کہ انشاءاللہ اللہ انہیں سکون کی زندگی دے. جی، راستہ کے جواب کے لیے یا ان کی رہنمائی کے لیے تھوڑا سا انتظار، 2 کالرز ان کے سوالات جمع کر لیتے ہیں. لکھیم پور سے نازیہ. جی بتائیے نازیہ. السلام علیکم رحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. باجی ہمارا مسئلہ یہ ہے کہ ہم نے رمضان شریف میں معنی والی قرآن شریف مطلب پڑھی تھی، تو تب سے مطلب جو ہے یہ ہے کہ آپ ایک تو ٹیوب لائٹ کی وجہ سے معنی اتنی باریک لکھے ہوتے ہیں کہ مطلب ہم نے موبائل کی ٹارچ کے ذریعے سے پڑھا، تو باجی آنکھ پوری لال اور سوج اتنی جاتی ہے اور پوری بلیک جیسے لگتا ہے کہ کسی نے جلا دیا ہے. تو باجی یہی مولانا صاحب سے پوچھنا تھا. ماشاء اللہ آج آپ باجی بہت اچھی لگ رہی ہیں. بہت شکریہ. یہ جو خوش رکھے. ریحانہ صاحبہ فرمائیے، مہاراشٹر سے بول رہی ہیں آپ. کیا سوال؟ السلام علیکم. وعلیکم السلام. مولانا صاحب کو بھی السلام علیکم. رحمۃ اللہ. مولانا صاحب میرے نا پیروں میں بہت تکلیف ہے، پیڑیوں میں اور پنڈلیوں میں، کمر کے پاس جو ایک سائڈ ہے نا وہ پورے پیروں میں درد ہوتا ہے. شوگر تو نہیں ہے آپ کو؟ شوگر تو نہیں ہے؟ جی شوگر نہیں ہے. سوجن سویلنگ ہے؟ بھی نہیں، گھٹنوں کے پاس ہے نا جو نسیں رہتی، نسیں ویسی موٹی موٹی نسیں ہوگی گاٹھوں جیسی. ٹھیک ہے، گاٹھیں سے بن گئی ہیں. جی جی ایک سوال اور ہے باجی. جی بتائیے. وہ جو میری لڑکی کے لیے میں نے پہلے کال کی تھی نا، تو مولانا صاحب نے جو دوائی بتائی تھی شہد اور دودھ دینے کے لیے، تو ماشاءاللہ اس سے تو میری بیٹی کو فائدہ ہو گیا. اب مولانا صاحب کو بولنا ہے کہ میری بیٹی کے سے دعا کرنا کہ اللہ تعالیٰ نارمل ڈیلیوری کرا دے آسانی سے انشاءاللہ. جی مجاز صاحب دعاؤں میں ضرور یاد رکھیے. جی ضرور انشاءاللہ دعا کروں گا. ان کو یہ چاہیے کہ ایک تو بالٹی میں، بڑی بالٹی میں گرم پانی بھر کے خوب سارا اس میں نمک ڈال کے اور پیر دے کے بیٹھا کریں. جو گاٹھیں ان کی ہو رہی ہیں، جو رگیں اکٹھی ہو رہی ہیں، سب کھل جائیں گی انشاءاللہ. کوٹ مٹی، مہندی پتہ، کلونجی برابر مقدار میں پسوا کے رکھیں. آدھا چمچ کھانے کے بعد تینوں ٹائم ہلدی والا دودھ رات کو سوتے ہوئے، اور 3 انجیر نہار منہ کھانی ہے. یا سلام یا مومن یا اللہ 300 بار، یا رحمان یا رحیم یا کریم 300 بار، لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین 40 بار. جی مجاز صاحب معنی کے ساتھ قرآن پاک پڑھا، بہت پیارا جذبہ ہے اور اللہ اجر خیر دے. تو 2 رہنمائی آپ سے چاہیے. ایک تو ان کی آنکھوں میں تکلیف ہے، اس کے لیے آپ کوئی دعا یا جو دوا ہے وہ بتا دیجیے. دوسرے، کیا موٹے حروف میں بامعنی قرآن پاک نہیں ملتا؟ بالکل ملتا ہے، خریدنا ہوگا انہیں بازار سے جی، اور لینا ہی وہ چاہیے کم سے کم، کیونکہ اللہ رب العزت جو ہے نا وہ یہ چاہتا ہے کہ ہم اپنے آپ کو نقصان نہ پہنچائیں کسی بھی قیمت پہ. اگر یہ موٹے حروف کا قرآن لے کے پڑھیں گی تو اللہ زیادہ خوش ہوگا بنسبت باریک حروف. جی. آنکھوں کے لیے اب ان کو گلاب جل اور سونف کا عرق بادیان کہلاتا ہے، یہ برابر مقدار میں ملا کے ڈراپر میں رکھ لیں اور ایک بوند آنکھ میں ڈالیں. تھوڑی سی مرچیں لگے گی، برداشت کریں، بالکل لالی ختم ہو جائے گی. آدھا چمچ سونف کھائیں کھانے کے بعد دونوں ٹائم. اور کوٹ مٹی جو مہندی پر، وہ کوٹ مٹی جو کسے شیری کہلاتی ہے، وہ چٹکی پر کھانے کے بعد تینوں ٹائم لیں. ایک تسبیح اللہ نور السماواتی والارض، اللہ نور السماواتی والارض سورہ نور کی آیت ہے، یہ پڑھیں انشاءاللہ آنکھیں بالکل 3-4 دن میں ٹھیک ہو جائیں گی. جی. باپ کے دل میں محبت نہیں ہے، متنفر ہو گئے ہیں والدہ کے انتقال کے بعد بچوں کی طرف سے، اس کے لیے تو ایک عمل کرنا چاہیے. اصل میں بات یہ ہے نا، ہمارے جو ارد گرد رشتہ دار ہوتے ہیں نا، وہ جہالت کی وجہ سے نہیں سمجھ پاتے کہ وہ کتنا بڑا گناہ کام کر رہا ہے اور اپنی آخرت خراب کر رہا ہے. باپ بھی ظالم کہلائے گا اللہ کے ہاں، اور ظلم کے چکر میں پکڑا جائے گا اور وہ معصوم بچیوں پہ ظلم کرے گا. عشاء کی نماز کے بعد 2 رکعت نماز نفل پڑھیں، اور دونوں رکعت میں الحمد شریف کے بعد سورہ ممتحنہ ہے قرآن میں 28ویں سپارے میں، اس کی 7ویں آیت پڑھیں. اصل اللہ ان یجعل بینکم و بین الذی عادیتم مودہ واللہ قدیر واللہ غفور الرحیم، یہ آیت ہے. یہ 7 بار الحمدوں کے بعد دونوں رکعت میں پڑھیں، اور سلام پھیرنے کے بعد 70 بار یہ دعا کریں کہ اللہ جیسے آپ نے داؤد علیہ السلام کے لیے لوہے کو نرم کر دیا تھا، ایسے ہی ہمارے والد کا دل ہمارے لیے نرم کر دیجئے. 1 ہفتے عمل کر لیں، انشاءاللہ تعالیٰ خود بول پڑیں گے والد ان سے اور بہت محبت کریں گے. شبانہ دلی سے ہیں اور اتفاق سے سلیم بھائی بھی دلی سے ہیں. شبانہ صاحبہ پہلے آپ سے مخاطب ہیں، فرمائیے. السلام علیکم. وعلیکم السلام. جی ہاں، میرا سوال ہے، میرے 2 سوال ہیں. ایک تو میرا بیٹا 18 سال کا ہے، جی، تو اب اس کے والد کا انتقال ہو گیا، تو جیسے رہتا ہے وہ بہت کمزور بہت ہے، کچھ بھی کھاتا ہے اس کو لگتا نہیں بالکل بھی.
दिन ब दिन कमजोर है और उसे थोड़ा ये सुपारी या गुटखा ये खाने की आदत पड़ गई है। मौलाना साहब से पूछना था कोई दवा ऐसी बताए जो उसको ये आदत छूट जाए कैसी भी करके। ठीक है, थोड़ा सा इंतजार। जी, और भी कोई सवाल है? सलीम भाई आप बताइए, आपका सवाल क्या है? हेलो जी सलीम भाई फरमाइए। जी अस्सलाम वालेकुम। मेरा सवाल ये था कि मेरी जो छोटी बहन है उसको बहुत मोटापा हो गया है, उसका पेट पत्थर से रहता है और लैट्रिन में नहीं मतलब सही से आता है। डॉक्टरों कई बार दिखाया तो कोई दवा उसे शिफा नहीं हो रही है। ठीक है, गौर से सुनिएगा, आपके सवाल को ले रहे हैं। जी मजाज साहब। इनको तो ये चाहिए कि एक सफ़ूफ बना के रख लें जिसमें 100 ग्राम कलौंजी, 100 ग्राम मेथी बीज और 5 या 10 ग्राम हींग इसे पिसवा के रख लें और आधा चम्मच तीनों टाइम गर्म पानी से दें, सुबह दोपहर शाम किसी भी वक्त, मतलब खाने के बाद की पाबंदी नहीं है। 2 चम्मच जीरा रात को 1 गिलास पानी में भिगो दें और सुबह को उसे उसी पानी में पका लें। जब पक के पानी कम रह जाए तो छान के जीरा चबा लें और पानी निवाया पी लें। इंशाअल्लाह ताला 1 महीने में 3-4 किलो वजन कम हो जाएगा। और लैट्रीन ना होने के लिए ये चाहिए इन्हें कि 2 चम्मच अरंडी का तेल जो कॉस्टर ऑयल कहलाता है वो रात को उसे पिला दिया करें, चाहे तो दूध में या ऐसे ही। इंशाल्लाह सुबह वो लैट्रीन हो जाएगी, उससे ही वजन कम होगा। तेज़ गर्म पानी खौलता हुआ, जैसे चाय पीते हैं सिप करके, 1 गिलास सुबह, 1 गिलास दोपहर, 1 गिलास शाम। इंशाल्लाह ताला 1 महीने में 4-5 किलो वजन कम होगा। जी मजाज साहब, आपने वो मेथी का कुछ बीज वगैरह सफूफ के लिए जो बताया था उसे एक बार दोहरा दीजिए। हाँ, उसकी कलौंजी 100 ग्राम, जैसे मतलब मिकदार बता रहा हूँ मैं, इस मिकदार से लेना है। हाँ। 100 ग्राम कलौंजी, 100 ग्राम मेथी बीज और 5 ग्राम हींग, ये तीनों चीजें मिला के सफूफ बना लें, घर में पीस लें और या रहमान या रहीम या अल्लाह 300 बार कम से कम वो बच्ची पढ़े। जी, 12 साल की बच्ची है और उसके बच्चेदानी में यूट्रस में गांठ है जिसकी वजह से दूसरे मसाइल भी पैदा हो रहे हैं। हाँ, पीरियड ज्यादा होते हैं उसे। उन्हें ये चाहिए कि एक तो कूट मिट्टी, मेहंदी पत्थर, कलौंजी पिसवा के आधा चम्मच ये सफूफ आधा चम्मच शहद के साथ मिला के दिन में 2 या 3 बार उसे खाने के बाद दें। 3 इंजीन निहार मुँह दें उस बच्ची को। और पीरियड ज़्यादा होने के लिए उन्हें ये चाहिए कि 30 ग्राम मीठी किशमिश, गंधारी किशमिश आती है बढ़िया वाली, वो 30 ग्राम मीठी किशमिश उसे नाश्ते में दें कम से कम 20 दिन। इंशाल्लाह पीरियड बिल्कुल नॉर्मल हो जाएंगे और बच्चेदानी की जो गांठ है वो घुलनी शुरू हो जाएगी। अपने रिश्तेदारों में बिल्कुल इस बात का जिक्र ना करें क्योंकि बच्ची का मामला है। जब तक इंशाल्लाह ये गांठ घुलेगी, अल्लाह ने चाहा 4 महीने लगेंगे इस इलाज में, बिल्कुल ठीक हो जाएगी बच्ची की। उसे बता दें या सलाम या अल्लाह पढ़ती रहे। जी, एक इन्ना रब्बी अला कुल्ली शैइन हफीज पढ़े, एक तस्बीह या सलाम या अल्लाह, या सलाम या अल्लाह चलते फिरते। मजाज साहब, अगर मामला बरअक्स हो, जैसे अगर एक पीरियड्स आए हैं और उसके बाद 2 महीने डिले हो रहा है, तो क्या वो चीजें जो आपने बताई हैं वो भी उस सूरत में इस्तेमाल करनी होंगी? बस वो किशमिश बंद कर दें अगर पीरियड उसके ठीक हो जाते हैं तो। अगर डिले है तो, अगर डिले है पीरियड तो उन्हें फिर ये चाहिए कि अमलताश एक चीज आती है, वो रात को भिगो दें और सुबह को उसे पका के थोड़ा सा गुड़ डाल लें उसमें, कड़वी सी होती है, और वो छान के पानी पिला दें 4 दिन, उसे पीरियड हो जाएगी इंशाल्लाह। 18 साल का बच्चा है, जिस्मानी तौर पर बहुत कमजोर है, जो खाता पीता है वो जिस्म को नहीं लगता। हाँ, और वो मेरे ख्याल में गुटखा वगैरह भी खाता है। गुटखे के लिए तो उस बच्चे को काले तिल दें आप, दूध में किसी चीज में काले तिल पीस के रख लें, 1 चम्मच काले तिल पिसे हुए दूध के साथ। और मोटा होने के लिए उसे ककड़ी चल रही है आजकल, 1 ककड़ी और 10 खजूर रोज दें उसे किसी भी टाइम। और भूख के लिए उसे लहसुन पिसवा के रख लें, आधा चम्मच खाने के बाद दोनों टाइम दें। और अगर ककड़ी ना मिल पाए तो 21 दाने किशमिश के रात को भिगो दें और सुबह वो खा लें। और उसे या सलाम या अल्लाह बता दें बच्चे को, इंशाअल्लाह ताला गुटखा भी छूट जाएगा और सेहत भी बढ़िया हो जाएगी। शेख जाफर भाई महाराष्ट्र से, जी बताइए जाफर साहब क्या सवाल है? हेलो जी, सुन रहे हैं आपको, फरमाइए। हाँ जी, हमारे मामा के बारे में सवाल था ये। जी हाँ, हमारे मामा को एक नहीं पहले मुड़ियात था, तो एक नहीं वो उनका मुड़ियात का ऑपरेशन हो चुका है, फिर बाद में भगिंदर की बीमारी चालू हो गई है। अच्छा, तो उसके बारे में कुछ शुगर तो नहीं हुआ या फिर कोई इलाज के बारे में ये बताइए जाफर भाई, उन्हें शुगर तो नहीं है? नहीं जी, उन्हें शुगर नहीं है। हाँ। लेकिन ठीक है, थोड़ा सा इंतजार। जरीना से बात कर रहे हैं, उत्तराखंड से हमारे साथ हैं। जी जी जाफर भाई, कुछ और भी कहना चाह रहे हैं? उनका किराना दुकान है, तो उनके किराना दुकान के लिए भी है कि नहीं, उनका धंधा बरोबर चलता नहीं, तो उसके लिए भी एक नहीं कुछ मौलाना से दुआ वगैरह। जरूर जरूर, अल्लाह ताला जो है वो तरक्की दे, कामयाबी दे, खैर बरकत दे। थोड़ा सा इंतजार। जरीना से बात कर रहे हैं, जी बताइए
क्या सवाल है जरीना? वालेकुम अस्सलाम। आपको तो शुक्र है, वो मेरे हाथ में दर्द रहता है, सीधे सीधे हाथ में दर्द रहता है। जैसे नफ्सी बढ़ गई, करीब 1.5 महीना हो गया। हाँ। तो ये हाथ उठ नहीं पाता है, जैसे पीछे के लिए नहीं जाता है, बहुत परेशान रहता है। सुन तो नहीं होता? ये बताइए, सुन सा हो जाता है? नहीं, सुन नहीं होता है, जैसे कि मुंडे से दर्द होता है, ये 2 उंगलियों तक पहुंच गया है नीचे। चक्कर तो नहीं आते? चक्कर आते हैं? नहीं, चक्कर नहीं आते हैं मुझे, बस ये दर्द की परेशानी है। ठीक है, सुनिए गौर से। जी मजाज साहब, इनको ये एक तो हल्दी वाला दूध पिए रात को, और 1 चम्मच शहद पिए गर्म पानी में सुबह शाम। कई बार रगे जो है वो जाम हो जाती है, उनमें खून का सर्कुलेशन नहीं सही होता, वो खुल जाएगा शहद से इंशाल्लाह। 2 टाइम शहद पिए गर्म पानी में। अकूट मिट्टी, मेहंदी पत्ता, कलौंजी बराबर मिकदार में पिसवा के रख लें। आधा चम्मच खाने के बाद तीनों टाइम लें। या सलाम या अल्लाह कम से कम 1000 बार रोज पढ़ें। जी, एक सवाल जो है हमने कल महफूज रखा था आपकी आमद के लिए। एक भाई ने सवाल किया था कि उनकी गर्दन में तकलीफ है और वो दर्द जो है वो शायद उनको कांधों तक या हाथ में भी महसूस होता है, लेकिन गर्दन में शदीद तकलीफ है और कई महीनों से तकलीफ है। उनको ये चाहिए कि 1 चम्मच शहद गर्म पानी में पिए, हल्दी वाला दूध पिए और मेहंदी पत्ता, कलौंजी और कूट मिट्टी पिसवा के रख लें बराबर मिकदार में। आधा चम्मच खाने के बाद ये सफूफ लें तीनों टाइम। और या रहमान या रहीम या अल्लाह 300 बार और 40 बार आयत करीमा पढ़ें। सर्वाइकल का दर्द लग रहा है मुझे, एक्सरसाइज चीज़ें सीख लें किसी डॉक्टर से इंशाल्लाह, क्योंकि सबसे ज़्यादा एक्सरसाइज से फ़ायदा होता है सर्वाइकल में। इंशाल्लाह बिल्कुल ठीक हो जाएंगे। जी, भगिंदर का इलाज क्या है? हाँ, उसके लिए 3 इंजीर हार्मोन साहब को लेनी है और टब में पानी गर्म कर लेके ना, बहुत तेज़ गर्म पानी, जितना खाल बर्दाश्त कर ले, और उसमें इतना सारा नमक डाल के 2-3 मुट्ठी, और उसमें बैठ जाएं कि वो जो हिस्सा उनका भगंदर का है, जो दाना उनके है जिसमें पानी रिश्ता रहता है, वो उसमें भीग जाए पानी में। सुबह शाम ये कर लें और 3 काजू रोज खाएं और कस्ते शीरी पिसवा के रख लें। आधा चम्मच खाने के बाद दोनों टाइम लें। जी। अब रह गया इनका कारोबार का मामला ना, या जल जलाल वल इकराम 300 बार, या वली या वाली या नसीर 300 बार, 5 नमाजें ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह 100 बार। इंशाअल्लाह ताला काम भी चल जाएगा, बीमारी दूर हो जाएगी। गर्म चीज़ें बंद है, अंडा गोश्त मसाले बंद है बिल्कुल। जी मजाज साहब, हम जिस मुल्क में रहते हैं, जिस समाज में रहते हैं, वहाँ मुख्तलिफ मज़ाहिब के मानने वाले लोग हैं और अपनी अपनी अक़ीदत के मुताबिक वो अल्लाह ताला से, अपने खुदा से मदद तलब करते हैं। अक्सर देखते हैं कि सुबह जब दुकानों का रुख करते हैं दुकानदार, तो दुकान की सफाई के बाद वो कुछ मांगते ज़रूर हैं अपने रब से, चाहे वो किसी भी अंदाज में मांगे। तो दुकान पर बैठकर अल्लाह ताला से कुछ मांगना, तलब करना, तस्बीहात के ज़रिए, औरात के ज़रिए, वज़ाइफ के ज़रिए, ये कैसा है? ये तो बहुत ज़रूरी अमल है। असल में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस पाक ये है कि अगर तुम्हें जूते का तस्मा ही मांगना हो तो अल्लाह से मांगो। बस ये है कि मुतमईन रहें, जितना अल्लाह ने दे दिया उस पर मुतमईन रहें। क्योंकि एक बार हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बात फरमाई थी कि अल्लाह ये कहते हैं, हदीस कुदसी है कि जो दुनिया में मेरे दिए हुए थोड़े माल पे राज़ी हो गया, मैं भी आखिरत में उसके थोड़े अमाल पे राज़ी हो जाऊंगा। बिल्कुल। तो इसलिए जो भी अल्लाह दे, जितना दे, मांगे अल्लाह से, और जो दे दे वो उस पर मुतमईन रहे। और सुबह उठकर अल्लाह से रिज़्क जरूर तलब करना चाहिए जब रिज़्क की तक़सीम का है। बिल्कुल, ये भी हदीस पाक से साबित है कि सुबह का जो टाइम है वो बहुत बरकत वाला भी होता है, रिज़्क के बंटने का टाइम होता है। उस टाइम हम सो रहे होते हैं जब अल्लाह रिज़्क बांट रहा होता है। तो अगर लोग सुबह को रिज़्क मांगे अल्लाह से और उसकी कोशिश में भी लगे, दोनों चीज़ें, टाइमिंग आप ये देखें ना, बहुत सारे गैर मुल्क ऐसे हैं जिनमें सुबह का टाइम है दुकानें खुलने का, 3-4 बजे बंद हो जाती हैं दुकानें। तो ये टाइमिंग अगर हमारा इस तरह से शुरू कर दें कुछ लोग, तो इंशाअल्लाह ताला देखें कितनी बरकत होती है। बिल्कुल, कोशिश करने की ज़रूरत है, देने वाला तो तैयार है, हम ही हाजिरी नहीं लगाते। लखीमपुर से सना जी, बताइए सना। साहब से ये बात पूछनी, मेरे बाल की चोटी बहुत पतली है और झड़ते भी बहुत है। और भी कोई सवाल है? जी और कोई नहीं। ठीक है, थोड़ा सा इंतजार। अमरोहा से जरीन जी, बताइए जरीन, क्या सवाल है आपका? वालेकुम अस्सलाम। जी, मैं मोटे होने के लिए कुछ पूछना चाहती हूँ। जी, बहुत से लोग हैं जो कहते हैं दुबले होने के लिए कोई टोटका, कोई नुस्खा, कोई वजीफा, लेकिन जरी उन खुशकिस्मत लोगों में से हैं जिन्हें खाने पीने की तो पूरी छूट है। मजाज साहब, ये थोड़ा मोटा होना चाह रही हैं, अब क्या करें ये मोटा? हाँ, 21 दाने किशमिश के रात को भिगो दें पानी में और सुबह वो खा लें। और ककड़ी चल रही है आजकल, मिल जाए तो 1 ककड़ी और 10 खजूर रोज खाएं। एक सहाबिया को हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताई थी मोटे होने के लिए। और या सलाम या मोमिन या अल्लाह पढ़ती रहें, 300 बार कम से कम पढ़ लें।
इंशाल्लाह ताला मोटी हो जाएगी। वजन कर ले 1 महीने के बाद, अपना 1 महीने इलाज कर लें। जी, बालों के लिए कोई मसला? बालों के लिए बादाम का तेल, सरसों का तेल और अरंडी का तेल बराबर मिकदार में लेके और उसे गर्म करके उसकी मालिश करें हफ्ते में कम से कम 2 या 3 बार। और हर्बल शैम्पू से सर धोएं, मजबूत भी हो जाएंगे, घने भी हो जाएंगे इंशाल्लाह ताला, और आगे झड़ेंगे भी नहीं। जी, मजा साहब कहते हैं कि हमारे नाखून और हमारे बाल जिस्म का वो हिस्सा है जैसे सबसे आखिर में ग़िज़ाइयत मिलती है, न्यूट्रिशन सबसे आखिर में मिलता है, तो जो कमी होती है वो हम डाइट से भी पूरी कर सकते हैं। आपने अभी बताया आंवले का चूरन, आंवला चूरन, गाय का देसी घी, गाय का देसी घी बराबर मिकदार में मिला के कांच के बर्तन में रख लें और 1 चम्मच रात को दूध से खाएं। और नाखूनों के लिए 3 काजू रोज खाएं, कस्ते शीरी जो कूट मिट्टी कहलाती है, आधा चम्मच वो खाया करें। इंशाल्लाह नाखून भी महफूज रहेंगे और बाल भी महफूज रहेंगे। जी, बहुत से लोग ये कहते हैं कि नाखून हमारे जो है वो बढ़ते नहीं हैं, टूट जाते हैं या घिस जाते हैं। अब मसला है बहुत सारा सेहत से मुताल्लिक, जिस्म में सूजन, घुटनों में तकलीफ। एक ख़ास उम्र के बाद हम ये देखते हैं कि ख़वातीन के लिए उनके जिस्म में जो है वो कमी होने लगती है कैल्शियम की, मिनरल्स की। तो वो अपनी ग़िज़ा में, हमने देखा था कि किसी ने बताया है कि छुहारे अगर रात को कूट कर दूध में भिगो दिए जाएं तो इससे कमर दर्द को भी फ़ायदा होता है। ये किस हद तक सही है? बहुत अच्छा है, छुहारों से बहुत वाकई कमर के दर्द को फ़ायदा होता है। मेन चीज़ तो यह है कि घुटनों के दर्द के लिए बेहतरीन चीज़ इंजीर है, अकूट मिट्टी, मेहंदी पत्ता और कलौंजी, ये बराबर मिकदार में पिसवा के आधा चम्मच ही खाए जाएं। एक ये बात है कि मैं बता दूं, जो भी लोग बीमार हैं वो बारिश का पानी इकट्ठा कर लें, बरसात का मौसम है, और 27 बार सूरह कौसर उस पर पढ़ के ना 11-11 बार दुरूद आगे पीछे, और उस पानी को पिया करें। कम से कम 3-4 दिन लगातार पी लें उस पानी को, इंशाल्लाह बहुत सारी बीमारियां दूर होंगी इंशाल्लाह। मोहम्मद अहमद साहब इलाहाबाद से, जी बताइए अहमद साहब, सवाल क्या है? हमें सांस की बीमारी है साहब, हाँ, और अक्सर खांसी आती रहती है। आपकी उम्र क्या है बुजुर्गवार? उम्र 81 साल है। अल्लाह आपको लंबी उम्र अता करे सेहत और तंदुरुस्ती के साथ। जरीना साहब आप बताइए, आपका सवाल क्या है? जी, मेरे जो है हाथ पैरों में दर्द रहते हैं बहुत ज्यादा, और क्या कहते हैं झुनझुनी ऐसी चढ़ी रहती है, और उसमें इतना हम परेशान हैं कि रात में लेटते हैं पूरा बदन जैसे लगता है सुन्न हो गया। गौर से सुनिएगा कि क्या किया जाए। जी मुजाज साहब, शुगर तो नहीं, पता नहीं। जरीना साहब आपको शुगर तो नहीं है? नहीं, शुगर नहीं है। चलिए, बाकी हमने शुगर कई बार जांच कराई, शुगर नहीं, बस बीपी बढ़ जाता है मेरा। ठीक है, हाँ, तो बीपी की तो गोली ले रही होंगी। 5 मुनक्कर, 5 काजू रोज खाएं। जी नहीं, शुगर नहीं है हमको। जी जी। और कूट मिट्टी, मेहंदी पत्ता, कलौंजी पिसवा के रख लें, 1 चम्मच खाने के बाद दोनों टाइम लें, और हल्दी वाला दूध रात को पिया करें। इंशाल्लाह ताला हाथ पैर सुन्नी होंगे। या सलाम या मोमिन या अल्लाह 300 बार, या रहमान या रहीम या करीम 300 बार, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन 40 बार, और 5 वक्त की नमाजों की पाबंदी रखें। शहद पिया करें गर्म पानी में, 1 चम्मच शहद सुबह शाम गर्म पानी में। शुरू का हिस्सा शायद ये सुन नहीं सकी, मुनक्का के साथ बादाम का आपने? 5 काजू 5 मुनक्का। 5 काजू 5 मुनक्का। अहमद भाई का मसला जो है वो ये है कि बताया उन्होंने कि हार्ट में प्रॉब्लम है, खांसी रहती है, सांस की प्रॉब्लम है, सांस बताया, सांस की प्रॉब्लम। जी, तो उन्हें चाहिए कि 1 चम्मच जैतून का तेल चम्मच में लेके चाटा करें सुबह शाम, और 3-4 काश अदरक की खा के ऊपर से शहद चाट लिया करें। और अजवैन जो होती है, अजवैन पीस के रख लें, उसमें चुटकी भर नमक डाल के, आधी चम्मच अजवैन में बहुत थोड़ा सा नमक डाल के इसका सफूफ सा बना के आधे चम्मच शहद में मिला के चाटा करें दिन में 3 बार, इंशाल्लाह खांसी खत्म हो जाएगी। या रहमान या रहीम या अल्लाह 300 बार, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन 40 बार। जी माशाल्लाह, उम्र 81 साल है, और ऐसे में उन्होंने बताया कि हार्ट में भी कुछ प्रॉब्लम है, तो दिल के हार्ट में अगर कोई प्रॉब्लम इनको होती है तो इन्हें अनारदाने का जुशांदा पीना चाहिए। खट्टा अनारदाना ले लें 1 मुट्ठी, और 1 गिलास पानी में खूब अच्छी तरह उबाल के उसको जो है छान के वो पिया करें। और जैतून का तेल फिर आधा चम्मच कर दें, 1 चम्मच ना पिए अगर हार्ट की प्रॉब्लम इन्हें है। और या वहाब कम से कम 1000 बार पढ़ें, इंशाल्लाह हार्ट की प्रॉब्लम भी खत्म हो जाएगी। जी, आपने कौन के लिए भी अनारदाने का पानी बताया था, हार्ट के लिए भी अनारदाने का पानी, इसकी क्या खूबी है मजाज? ये असल में रगों को खोलता है, जो भी सूदे बन जाते हैं ना रगों में, हाँ, जिस्म में, तो उसको ये रिलीज करता है, जिससे ब्लड का सर्कुलेशन जो है वो आगे बढ़ता है। ये जो कॉर्न इकट्ठी होती है, ये भी रगों का एक गुच्छा होता है। तो ये अनारदाने का जो पानी लोग पीते हैं, उसके बाद वो गुच्छा जो है वो खुल जाता है, और उससे खून का सर्कुलेशन जो है वो ठीक हो जाता है। ऊपर जो पपड़ी जम जाती है वो कॉर्न से, वो जो मैंने छल्ला बताया प्लास्टिक का, वो उससे निकल जाती है।
जी, तो नदीम भाई तक बहुत मज़ीद तफसीली रहनुमाई पहुंची। मुजाहिद साहब, अगर अपने मौजू की जानिब आएँ कि बाप जन्नत का दरवाज़ा है, लेकिन आज हम ये देखते हैं कि बाप हो चाहे माँ हो, वो मकाम वो मर्तबा औलाद के नज़दीक नहीं है। दो तरफ़ा मामला है। माँ बाप भी हम कहेंगे कि बहुत सारे ऐसे हैं जिन्होंने वक्त की आपाधापी में, अफरा तफरी में अपने बच्चों के बचपन में वो तवज्जो नहीं दी। एक सामने का मंजर है कि एक बच्चा स्कूल जा रहा है, वालिद ने बच्चे का बैग तो अपने कांधों पर लटका रखा है, लेकिन उसकी नज़रें अपने मोबाइल पे हैं। वो वहीं पे कोई मैसेज कर रहा है, व्हाट्सएप चेक कर रहा है, न जाने क्या कर रहा है। बच्चा उसकी शर्ट को खींच कर कुछ कहना चाह रहा है और वो कह भी रहा है। बाप आगे बढ़ता जा रहा है, बच्चा पीछे कहता जा रहा है। तो ये जो सर्द मेहरी है मुजाहिद साहब, ये हमारे समाज को कितना नुकसान पहुंचा रही है? बहुत नुकसान पहुंचा रही है। असल बात यह है कि बाप जो है वो जन्नत का दरवाज़ा है, बच्चों की जन्नत बनाने के लिए है। तो उनकी तरबियत, उनके लिए तमाम हालात मुहैया कराना जो उनके लिए सहूलियत के हों, जो उनकी ज़िंदगी आसान हो, ये उसके लिए ज़रूरी है। लेकिन मोबाइल ने हमारा वाकई बहुत वक्त ख़राब कर दिया और हमारे बच्चे इस चक्कर में बिगड़ रहे हैं। एक यहाँ मैं एक और हदीस पेश कर दूँ। हुजूर ने फरमाया, तू भी और तेरा माल भी तेरे बाप के हैं। ये तो बच्चों के लिए है। एक बार ये बात फरमाई कि तेरे 3 बाप हैं, एक जिसने जन्म दिया, एक जिसने बेटी दी, एक जिसने तुझे तालीम दी। तो जो उस्ताद हजरात हैं हमारे या ससुर हजरात हैं, वो भी बाप का दर्जा रखते हैं। लेकिन उस्ताद को भी ये चाहिए कि अपनी शागिर्दों को बिल्कुल अपनी औलाद की तरह समझे, उसी तरह उनका भला चाहे, उसी तरह भला करे। बिल्कुल मुजाहिद साहब, हम ये देखते हैं कि जो माँ बाप बचपन में बच्चों को प्यार और मोहब्बत घोल कर पिला देते हैं अपनी खिदमत के जरिए, अपनी मोहब्बत के जरिए, तो बच्चे भी बुढ़ापे में उनके लिए अकीदत सर तपा होती है। वक्त नहीं है क्योंकि 2 कॉलर्स हैं, फातिमा और फ़हीम। फातिमा साहब, आप पहले आपसे मुखातिब हैं, इलाहाबाद से बोल रही हैं। फ़हीम भाई थोड़ा सा इंतज़ार, आपसे भी बात करेंगे। जी बताइए फातिमा, सवाल क्या है? फातिमा, हमें सुन पा रही हैं आप? ऐसा लगता है राब्ता नहीं रहा। फ़हीम भाई, आप बताइए सवाल क्या है? अस्सलाम वालेकुम बाजी। वालेकुम अस्सलाम। मौलाना साहब आपको भी सलाम वालेकुम। जी मेरे 2 प्रॉब्लम है। एक तो मुझे हेवी वाला डैंड्रफ है जो सर्पिहोरिक डर्मेटाइटिस भी कहलाता है, और दूसरा जो है यूरिक एसिड का और क्रिएटिनिन लेवल बढ़ा हुआ है। पहला सवाल आप तक पहुंचा मुजाहिद साहब? फ़हीम भाई, पहला सवाल हम तक नहीं पहुंचा, हम नहीं समझ पाए, जरा बुलंद आवाज में। सर्पिहोरिक डर्मेटाइटिस एक हाई लेवल का डैंड्रफ होता है जो एक जो सर से जैसे पूरे जिस्म पे होता है, रेशे जैसे गिरते हैं, कानों में भी कभी कभी आते हैं, नाक के आसपास भी आते हैं। मैं समझ गया। ठीक है जी मुजाहिद साहब। उसके लिए नहीं चाहिए कि 1/8 हिस्सा गिलास, चौथाई से भी आधा सौंफ का रख, जो अर्क बादियान कहलाता है, 3 बार दिन में पिए वो गिलास में लेके। और खस्ते श्री जो कूट मिट्टी कहलाती है वो पिसवा के रख लें, आधा चम्मच खाने के बाद दोनों टाइम लें। और एक जियातिदी तेल आता है, जियातिदी तेल, काफूर, बादाम का तेल और सरसों का तेल, ये चारों चीज़ें बराबर मिकदार में लेके और उसे गर्म कर लें और फिर रुई से लगाएं जहाँ जहाँ इनके डैंड्रफ है ना, कानों पे हो, नाक पे हो, सर में हो, पैरों पे भी हो सकता है, क्योंकि आगे फिर शक्ल ले लेता है सोराइसिस की। तो यही के यही बच जाएंगे। तो इंशाअल्लाह ताला मैं 4 चीज़ें दोबारा बोल रहा हूँ, जियातिदी तेल, काफूर और बादाम तेल और सरसों तेल, ये बराबर मिकदार में लेके गर्म करना है और फिर रुई से लगाना है जहाँ जहाँ। खाने पीने में कुछ परहेज भी? हाँ, अंडा गोश्त बंद कर दें बिल्कुल फौरन। ठीक है। दूसरा इन्होंने यूरिक एसिड का प्रॉब्लम बताया। यूरिक एसिड के लिए इन्हें मेहंदी पत्ता ले लें, 30, 40, 50 रुपए का, सूखा हुआ, देसी दवाई वालों के यहाँ से मिल जाएगा। 1 मुट्ठी, बड़ी मुट्ठी मेहंदी का पत्ता रात को भिगो दें, ढक के रख दें और सुबह वो छान के पानी पी लें, पत्ते फेंक दें। 40 दिन कर लें, इंशाल्लाह हमेशा के लिए यूरिक एसिड खत्म हो जाएगा। और या रहमान या रहीम या अल्लाह 300 बार चलते फिरते या सलाम या अल्लाह पढ़े। जी बहुत बहुत शुक्रिया मुजाहिद साहब स्टूडियो में तशरीफ़ आवरी के लिए, नाज़रीन की रहनुमाई के लिए। इंशाल्लाह कल भी आपसे मुलाकात होगी और हम आपसे बात करेंगे या गुफ्तगू करेंगे इंशाल्लाह, या रहनुमाई हासिल करेंगे अल्लाह वालों की सिफ़ात के बारे में। तो ये मौजू भी बहुत अहम है नाज़रीन। उम्मीद है कि जिस तरह आपने आज बहुत मोहब्बत से ये प्रोग्राम देखा, बल्कि आप हर रोज़ देखते हैं, इंशाल्लाह कल भी देखेंगे। तो आप सबकी तरफ से भी मुजाहिद साहब का शुक्रिया अदा करते हुए इजाज़त लेते हैं। कल तक के लिए इजाज़त दीजिए।